एक बार फिर स्वागत है दोस्तों आप सबका हमारे यूट्यूब चैनल संजीव व्लॉग्स में। तो संगवारी हो, राजाराव पठार के पहला वीडियो है, थोड़ा टेक्निकल इशू की वजह से ओमे ऑडियो वीडियो थोड़ा सा प्रॉब्लम आ गया। तो संगवारी हो, ये वीडियो ला अपन पूरा देखो और ये वीडियो में अपन ला पूरा क्लैरिटी के साथ वीडियो देखे ल मिली संगवारी हो। तो वीडियो ला पूरा देखो और हमारे चैनल ला लाइक से सब्सक्राइब कर दो। जय जोहार संगवारी हो। हर साल 8 दिसंबर से 10 दिसंबर के बीच होने वाला 3 दिन के ये वीर मेला, जेला राजाराव पठार के नाम से जाना जाथे संगवारी हो, धमतरी से 18 किलोमीटर दूर करेझर नामक नेशनल हाईवे में अपन NH 30 में हर साल होथे संगवारी हो, जेकर लुत्फ आप मन हमर वीडियो के माध्यम से उठा पाहू। तो संगवारी हो, वीडियो ला पूरा देखो और आप मन ला कहाँ कहाँ के मेला के वीडियो देखना संगवारी हो, कमेंट करके बिल्कुल आप मन ला बताओ। हमन हो सके तो प्रयास करबो आप मन ला हर मेला मड़ई के वीडियो प्रयास करबो। जय जोहार संगवारी हो। नमस्कार, जय जोहार संगवारी हो। हमन जात हन आज राजाराव पठार के मेला संगवारी हो। तो हमन कुछ दूर बचे, जैसे ये टोल प्लाजा देख सकते हो, और ओती जाना है संगवारी हो, हमन ला एती जाना है, क्या बोलते हैं हमन। तो फिर करते हैं शुरू से स्टार्ट। तो हम लोग निकल गए दोस्तों गाड़ी पकड़ के मेले के लिए। जैसे कि आप लोग देख रहे हो, हमारी गाड़ी फुल स्पीड से जा रही है और हम लोग पहुंच गए मेला स्थल। मेला स्थल पर देख सकता हूँ ये गाड़ी की पार्किंग वार्किंग करते हुए। और ये कार वार कहाँ जा रहा बंदा अपना। और इधर का ये रोड साइड देख सकते हो आप। हाँ, जाएंगे मेला। देख सकते हो आप मन, हर बार जो ट्रैफिक है अभी शुरू हो गए हैं। और ये देखो कैमरामैन सब मीडिया वीडिया आए हैं, ये अपन देख सकते हो। अब यहाँ से हमन जाबो मेला अंदर। और ये ट्रैफिक के नज़ारा। अब यहाँ से मेन मेला स्थल में जाएंगे। चलिए, यहाँ पे हर प्रकार का आपको मिलेगा। तो स्वागत है दोस्तों आपका वीर मेला में, राजाराव पठार मेला जेला कथे संगवारी हो, आप मन जानत हो। तो चलत हन संगवारी हो मेला। चल युगल भाई बंधन फोटो। तो अब चलथन अंदर। देख सकते हो आप मन के लिए ये सब मेला लगे हुए हैं। चला, देख सकते हो भैया आप मन हमर आदिवासी कलाकृति के आप मन सुंदर नजारा देखे ल मिलही। देवता धामी वाला है कि ऐसे दो पीस तो लेना, देवता धामी पर है का? एक ही बार में नहीं टूटे, उठाए ला पड़ी। अब मोर को लेके आए ला 2700। ये भैया हमर छत्तीसगढ़ी आदिवासी मन के प्रधान देख सकते हो आप। कैसे लगा रहे हो? चलो संगवारी, वहाँ कार्यक्रम चला। संगवारी हो, तो मैं आगे जाके देखाथों, आप मन वीडियो में बने रहो। देख सकते हो संगवारी हो, ये आप मन ह भीड़ के माहौल ऐसे है, ये है। और सामने हमारे कार्यक्रम के लोग संगवारी हो, आप मन ल देखाथों नजदीक जाके। छत्तीसगढ़ के पहला शहीद वीर नारायण सिंह जी के प्रतिमा देख सकते हो। आप मन देख सकते हो संगवारी हो, बूढ़ा देव। तो संगवारी हो, ये हरे मार्केट, आप मन देख सकते हो, जो चीज, हर चीज जैसे पीछे आप मन ये देख सकते हो, बॉय, ये देख सकते हो, ये हरे मिली कपड़ा, आप मन मिली संगवारी हो, ग्रामोद्योग आभूषण वाजिब रेट में मिल जाएगा। ये मन के भी आप मन ला रंग रंग स्टॉक मिल जाही संगवारी हो, देख सकते हो आप मन। फुल स्टॉक लगे संगवारी हो, सब चीज यहाँ मिलही आप मन ला। टेडी बियर, ये बड़े बड़े टेडी बियर देखे ल मिलही आप मन ला। अगर टेडी बियर के भैया शौकीन हो तो ये सब आप मन ला यहाँ मिल जाही। अभी ये दोपहर के समय, शाम होत होत यहाँ बहुत ज्यादा भीड़ लग जाही। एती मिली संगवारी हो, हमन लोग लइका मन के भरपूर खिलौना, जैसे कि आप मन देख सकते हो, ये देख सकते हो आप मन। यहाँ मिला भैया केजीएन बैग भंडार, बैग ही बैग मिली, साड़ी मात्र 200 रुपये में। ऐसे ही आप मन ला सेल मिलही, देख सकते हो आप मन, एक से एक बैग, एक से एक फ्रॉक मिल जाएगा दोस्तों, यहाँ पे आएंगे तो आपको। और बच्चों के लिए फ्रॉक, टेडी बियर सब मिलेगा आपको यहाँ पे, जैसे कि दिखा पा रहा हूँ मैं। अच्छा है यार, कलेक्शन बहुत बढ़िया है, जैसे कि आप लोग देख सकते हो, रेट वेट सब लगा हुआ है, टैग वैग, आपको जो पसंद हो बिल्कुल। क्या लेंगे सेठ जी? देख सकते हो भैया, अपन ला पर्दा वर्दा चाहिए खिड़की के लिए, दरवाजा के लिए, तो यहाँ पर रंग रंग के वैरायटी आप मन ला उपलब्ध है। बिल्कुल आओ, मेला के आनंद उठाओ। ये आप मन ला सैंडल वैंडल सब मिल जाही यहाँ हर प्रकार के। यहाँ पे ड्रैग एंड ड्रॉप सब आगे संगवारी हो, देखो ये अभी दोपहर के समय हरे, ओकर बाद आप मन हा जो नाइट के व्यू रही अलग ही रही। देख सकते हो आप मन, बच्चा मन अभी झूले झूले शुरू हो गए हैं। और यहाँ मौत कुआं भी आए संगवारी हो, देख सकते हो आप मन, सामने में दिखाए के कोशिश करत आप मन ला। ये देखो मौत कुआं भी, आकाश झूला, दो दो ठो आकाश झूला लगे संगवारी हो। तो नाइट पे यहाँ भरपूर मजा मिलही आप मन ला, एंजॉय कर सकते हो आप मन। तो देख सकते हो संगवारी हो, मैं हूँ खड़े मौत कुआं में। यहाँ मौत कुआं थोड़ी देर में बस चलने वाला है, काबर सब चीज हो गए रेडी। तो संगवारी हो, चारों ओर देख सकते हो आप मन, ये देख सकते हो बड़े बड़े नट बोल्ट लगे हुए हैं। तो चारों ओर अभी तैयारी लगभग कंप्लीट हो गए संगवारी हो, जैसे कि मैं आप मन ला वीडियो के माध्यम से दिखा पाता हूँ। ये देख सकते हो संगवारी हो आप मन, ये मौत कुआं लगभग तैयार हो गए। ये गेट क्लोज करना है भैया, और मौत कुआं के फोन पे मार देबे ना, का दिक्कत है। तो देख सकते हो संगवारी हो, ये आकाश झूला और ये थी ब्रेक डांस और ये छोटे वाला आकाश झूला और ये मौत कुआं तैयार होथे। सब रेडी संगवारी हो, आप मन के अगोरा है बड़े वाला मेला वाला मन ला, कब आहू तो कब चलही।